तो सबसे बड़ी बात वो भोजली वाला बाल वाला मजाक है जो तोर मया के छाँव म गोरी। बैठने की भी जगह नहीं था, अब क्या बोलूं मैं आपको। तोर मया के छाँव म गोरी, जिनगी हवय बिताना। कॉमेडी किंग कहे जाने वाले अमलेश नागेश के पहली मूवी जो है रिलीज हो चुके है और आज 5 तारीख हरे और 5 तारीख के प्रभात टाकीज में अमलेश नागेश के मूवी ले शुरू होगे मया के कहानी रिलीज होए। तो चलो दर्शक मन से पूछथन कि ये पिक्चर कतना अच्छा लागिस हे और का का चीज हरे जो दर्शक मन ला ये पिक्चर में बहुत पसंद करे गे। पिक्चर में हीरोइन के रोल है तो बहुत ही अच्छा, एकदम मोला ओकर ड्रेस जो स्टाइल है ना वो साउथ के टाइप के लगिस हे। बहुत अच्छा है पिक्चर, हाँ, बहुत अच्छा रोल। तो आप मन कुछ, कैसे लगिस हे पिक्चर ला जो है फैमिली के साथ बैठ के देख सकथन कि नहीं देख सकथन? हाँ, हाँ, एकदम पारिवारिक फिल्म है, हाँ, बहुत अच्छा है, मतलब लव स्टोरी भी है, पारिवारिक भी है, मस्त है एकदम, मैं बता नहीं सकूँ। मोला तो और दोबारा देखे के मन है, तो मैं ये संगवारी मन से अनुरोध करना चाहत हूँ, अगर ये पिक्चर ला अगर नहीं देखे होही तो जरूर एक बार अपन परिवार के साथ ये मूवी ला देखे ला आए। हाँ, पिक्चर बहुत अच्छा है। ये पिक्चर ला पूरा मतलब फैमिली वाले देख सकते हैं। अच्छा है और गाना भी बहुत अच्छा है। फर्स्ट बार बनाया, ओकर हिसाब से बहुत अच्छा बना। तो देख सकते हो कि अमलेश नागेश के बहुत बड़े फैन फॉलोइंग है छत्तीसगढ़ में। तो छत्तीसगढ़ के नौजवान मन से पूछथन कि पिक्चर हा कैसे लगे, मतलब का संदेश देवत है पिक्चर हा छत्तीसगढ़िया मन ला। तो चलो पूछ लेथन ओकरे मन से। हमन तो अटल छत्तीसगढ़िया ठहरे यहीं से, लेकिन बहुत अच्छा पिक्चर रहिस हे। हाँ। जेमे तो पिक्चर में हीरो अच्छा लगिस कि हीरोइन अच्छा लगिस, कौन अच्छा लगिस? हाँ, मतलब पुलिस वाला अच्छा मजेदार लगिस हे। सब कोई अच्छा रहिस हे, एक नंबर रहिस हे, सब कोई। पुराना हीरो वहू हा। कॉमेडी अच्छी है। और एक आध ठन इमोशनल सीन जो आप मन ला रोवाए मजबूर कर दिस हो या आंसू आ गिस हो? सॉन्ग चले ना उसमें, सैड सॉन्ग। अपन बोले हिटलर कभी हंसे, जो लास्ट डायलॉग, हाँ। हिटलर कभी हंसे, वो सबसे अच्छा रहिस। पिक्चर में कौन से गाना है जो अच्छा हिट हो सकते हैं? हिट तो गाने तो सभी अच्छे। गाना गा के बता दो थोड़ा से। तोर मया के छाँव म गोरी, जिनगी हवय बिताना। मोर हाथ मा तोर हाथ हे, फिर काबर घबराना। छत्तीसगढ़ के नौजवान मन ला पिक्चर तो बहुत अच्छा लगत हे, काबर कि उमन हा जिस मतलब उम्मीद से और जोश से बतात हवय, तो उमन ला पिक्चर बहुत अच्छा और मजा आए। सुविधा भी रहना चाहिए, जैसे हम लोग टिकट कटा के गए, बैठने की भी जगह नहीं था, अब क्या बोलूँ मैं आपको। खड़े होके देखें। देखे, हाँ, तो देख सकते हैं आप कितना क्रेज है, जो अमलेश नागेश के बहुत बड़े छत्तीसगढ़ में फैन फॉलोइंग है, तभे जो है प्रभात टाकीज इतना भीड़ दिखत हवय। तो सबसे बड़ी बात वो भोजली वाला बाल वाला मजाक है, जो मास्टर बोलिस ना लास्ट में, जो बाबूजी बोलिस हीरो के, जो उसके बाप कभी हंस के बात नहीं करिस, जो हंस के बात कभी लास्ट में बोलिस, वही अच्छा लगिस, बेस्ट लगिस movie, all the best. ठीक, तो देख सकते हो कि प्रभात टाकीज में जो है खचाखच भीड़ भरे हुए हैं और इतना ऑडियंस है कि सबके साथ जो है मूवी के रिव्यू पूछथन और कैसे लागिस दर्शक मन ला एकर बारे में जानथन। तो पिक्चर ह कैसे, फैमिली से ही देखने लायक है कि एक कपल ही देखे बर आ सकते हैं? ठीक है, फैमिली देखने लायक है, बढ़िया है, कॉमेडी है, एक्शन है, सब चीज़ है, अच्छा है। तो आप मन कहाँ से हो पिक्चर ला देखे बर, यहीं लोकल के हरो कि पूरा? हाँ, लोकल है हम लोग, लोकल ही हरन, ये सरोरा मृताराम। आप लोग को कौन सा सीन अच्छा लगा, एकदम बेस्ट सीन? जब भी कॉमेडी सीन ऐसे ओला बहुत अच्छा से एंजॉय करेन। पब्लिक मन से अउ निवेदन करथन कि ये पिक्चर ला बढ़िया देखे, अउ दो बार चार बार बढ़िया देखे, भरपूर देखे। डायलॉग ला बताओ ना, एक आध ठन जो है डायलॉग जो अच्छा लगिस होही मूवी में। मूवी में अच्छा यही लगिस हावे कि जो प्रिंसिपल हावे, वो जो कटिंग ला कटाइस हावे, जो खेक्सी कटिंग, वो बड़ा गजब के लगिस हावे। और पिक्चर में जो एंट्री मारिस हावे, जो हमन ला अच्छा लगिस हावे। तो दर्शक मन ला बहुत ही पसंद आत हे, फुल पैसा वसूल हवे करके बोलत हवे पिक्चर ला। अमलेश नागेश के अपोजिट एल्सा घोष जो है काम करे, तो ओकर बारे में पूछथन ऑडियंस मन ला कि ओकर बारे में कितना जानकारी है। तो आप मन हा पिक्चर में से पहली जो है एल्सा घोष ला जानत हो कि पिक्चर से ही मतलब आप मन ला पता चलिस हे? ये जो एल्सा घोष जो है, उसका जो अभिनय से ऐसा लग रहा है कि वो मंजी हुई कलाकार है। ऐसा नहीं लग रहा है कि ये मतलब जो है छत्तीसगढ़ में पहली बार ऐसा कर रही, ये और साउथ मूवी भी कर चुकी है। इसके एक्टिंग फिल्म में ऐसा लग रहा है कि वो कहानी इसी के लिए बनाई गई है। पिक्चर में हीरोइन के रोल ला भी बहुत मुख्य भूमिका में बताए गए और बहुत ही अच्छा ढंग से पसंद करत हे हीरोइन ला भी और हीरो ला भी।